आगो कृष्ण डाक शुणे दूती चातुरी बाहरी लांग सुबेश करी प्रवेश होइले नंद मंदिरे प्रवेश होइले नंद मंदिरे सर्वे मोहु शांति कृष्ण माया रे छाड़ीन ग्रह व्यापार आगो यमंत समय दूतिका पिलये दूतिका को ए देखी घर आनंद को मोर दूतिका को इटा से पिला ये माँ लोग जाए दौलो मोहलो बोले महाप्रभु भगवान नहीं देखबा आदे इनर आज्ञा मने जत भी होचन मार सभाकारी मने माँ के केभे नहीं देखबा मोर भाग्य केनता डाकुन सर संसा महाप्रभु ठिया मोर भाग्य केनता किंतु खाबाटा खासे बदौ पास के खुली गला गो काम बोलू तो खुली गला तोर मार ठुतना हैला तोटा खुली गला मुड़ियाटे मारी दे मारी कहां से नहीं मुड़ियाटे मार से लगा ए दे दूती काना बेटू छे काम हेंता हिथिवा बेटू छे लखन लागला काना बेटनी के मुड़ियाट में आइली हैना हमर हेंता करछ हमर टकला तू जहां जेबू एंता करछ के की करी मा देख गो एटा ढेलर सामा छोड़ देबा खागो वाह के टकवार तक नहीं मारो इमा देख हमर एना मनो नहीं बोलू ठेपिला हमर हडा ढेलबा बसन ना कपड़ा ऊपर के पजसन ढिल हो कागो देसन तो एना का मनो नहीं बोलू छे बेले कने मुड़े मारमी बेटी लागी जाऊ काम आइलो बेटी लागी कर हो देख काम बसु जे देख पिठी लाइक रु बोला आ देख फिर निहलानी बोलबो देखो समस्त साके जे पेटी आ दे की करे हो हेड़ा हो याड़ा आगो हां हाड़े पी करे हो हां पी करे हमर बदल में मुड़िया ने मारती मुड़िया मला हला ए जगह पिला कर निहलानी बाबा बोतरा में पिलाता हला नहीं हेला गो दूती तोर बुआर में क्या होगा रे की करे तू कहलु काई रे का बोली पिठी लागली बोली पिठी लागी कर बोली कहलु दोरे दउ छे तू तो कहलु बेटी लागी कर बोली अरे फा हां मुझे पोतफाल बोली छे होय मुई का जानी छे तू अरे फाल बोलत नहीं हे थिलावल के हंता को ने सुईबू ए कार सर हां उठ केरे होई फाल तो हां देख फिर निहरा फिर बोल सुदे मोर बोतरा मारमी हाथे चप करवाई दे आ देगे पिला दे सर्वारिष्ट शांतिरिष्ट मरिबा पर्यंत बंची रह उठ गो दूती तोर मार थुतना हो उठो रानी पोका है मोरिया बोलू रे तुमको मरी जाओ नहीं बोली कहि छु फिर नहीं बोली छु यहा दे तुमको मरी जाओ नहीं बोली गो दूती रेना दुना नहीं हो मोरी जा बोली करी कहि छु मोरी जा बोल हां बोल कथाटा पटी जीवा काऊ रेना दुना है मोरी जा बोला हेंता नहीं बोली सखा कहलु तुमको मरी जाओ नहीं बोली नहीं का बोलू रे कहि दे तो मोरी जा बोली कहत तुम करो कहो सर्वारिष्ट शांतिरिष्ट मरिबा नी पर कहवा मोरिया बोला कि नहीं तो नाके तेल नहीं देई मोरिया बोला आगो मरी जा नहीं बोली तुमको हां का बोलू कहत का बोला रंजू का बोला सर्वारिष्ट शांतिरिष्ट जेते दिन पर्यंत बंचिष्ट एस्करिष्ट होय हो मुझे मोरिया बोला मुझे रे मामा के बा होए हां हला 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 बोला नाग पिला केड़े कवर पोला डाकलु पिला हटा कहो केड़े कवर पोला रात डाकलु आगो दूती मुई आज मझा नदी रे भासी जीवा के हेली न तू नते कांकर गाती जाउछु मा पर टंगाली चटू उनका घाटू फुटान चाटू
फिल्म कोना सांग होचे नचे गाती जुचे रो तो आजकल सरकार सब गाती पानी सुधा कोलानो लोग जे जनता घर मान को नलका कुलछन जे जनता पाताल बरिन खुलछन जदी तोर मां केन मां मान को टंका दिस देले पान दिउरांदले उलारे गातु दुलारे बरतु ढीरे खाले गुरसे मतु मां पर टिंगाली छोटू फिल्म कोना सांग होचे नचे गाती जुचा भासी जुचा जा भासी जा भासी जा सत कह केनता लगुचे हटा कह मते भल नहीं लागबार गो दुती आखफाल के पोथफाल तोर मार थुतरान लागबार गुटे पेशन सर फेर मारी बुझे रो नंबर सब रह सत कहतो ते केनता मोर पुजाड़ का रे मुका पेशन के सेतार पुजाड़ रह आगो दुती मते बिल्कुल बिल्कुल भल नहीं लागबार तोर झाड़ा किलोर जोचे तेरे होतरे आ तोर काना असुविधा कह काना असुविधा कह मते भी भल नहीं लागबार भल मोल नहीं केनता लागु छे हटा कह भल नहीं लागबार केनता लागु छे तू पर डॉक्टर है जो तू कह मते केनता लागु छे जे होय मुई बोत क्या कि गुनिया तोर धान देखमे दांत देखमे थुता देखमे मुड़ देखमे गुड़ देखो बोले जा नहीं नहीं केनता लागु छे हटा कह बिल्कुल ओन नहीं लागबार केनता लागु छे खाई सालार भोग नहीं लागबार न आर काना छे सुई उठले टोटल झुमरा नहीं लागबार आर केनता लागु छे लेटरिंग रू फिरले झाड़ा नहीं लागबार गुटे कथा कर मने उसो तो नाइन हतरा सरी जाई छे हां तू इनर आज्ञा कमिटी आज्ञा जे हेड उठन से आज्ञा कहबे ने टोगमन केने रहउचे बोल हां टोगमन पाके पड़े जबे खाली गुटे सुजारे ठक कहा के चिन्ह जे कहा के कह मेरे मां तू मोर मां तू मोर बुआ तू मोर कोका तू मोर काकी तू मोर झी तू मोर झारी तू मोर महाजी माझी बरसी गार स्वादपो हे मोर भाबर भुला चका डोला हो ननर बोला मते काई हला जे डाकी देलो मा राती रोवेला हे मोर भाबर भुला चका डोला गो ननर बोला मते काई हला जे डाकी देलो मा राती रोवेला आगो झाय करी कह मते झाय करी कह मते आगो झाय करी कह मते झाय करी कह मते बाबू गो हां हां आगो मते नहीं करो माझूला आगो मते नहीं करो माझूला मोर भाबर भुला चका डोला हो ननर बोला मते काई हेला जे डाकी देलो मा राती रोवेला मोर भाबर भुला चका डोला हो ननर बोला मते काई हेला जे डाकी देलो गो राती रोवेला बिस्मोरा खाला अंता होचु मुयाले काहे तोर छित पर टानी हिलेस कारे का करबु रे मा चिमोक के लोहा घेची नहीं तोर मार गार सर को देख त मोता दगा इता मु छोआ फिरा मा मु ने उची होछे मुई हेला का डीड़ा उठेगा मुई भी तो बूढ़ा है तोर मार पुत्रा बाबू को टाट काट होई छे में लागो देई घोर ताला टाट काट होई छे में लागो दिला नहीं देई घोर ताला खुला खुली कह मत झाए करी कह मत खुला खुली कह मत झाए करी कह मत बाबू गो बाबू मत नहीं करो गुलगुला हो मत नहीं करो गुलगुला मोर भाबर भुला चका डोला हो ननर बोला मते काई हेला जे डाकी देलो मा राती रोवेला मोर भाबर भुला चका डोला हो ननर बोला मते काई हेला जे डाकी देलो गो राती रोवेला रे बाप मला दिरे पोर दसा हां हां राडे महाजीर बंदना बसा होय गो
হিরণ্য বাই হ্যাঁ হ্যাঁ টোকা গড়ের বোকা কথা দুতি বুড়ি গো হয় হয় আগ দুতি হ্যাঁ চমকি চালবু নেই হেন্তা কেন দুতিকা বইলে নন্দর বালো নিশা রাত্রি বাবু কি পাটা কিলো দুতিকা বইলে নন্দর বালো নিশা রাত্রি সোনা কি পাটা কিলো শ্রীকৃষ্ণ বইলে জানু নাহি কি শ্রীকৃষ্ণ বইলে জানু নাহি কি রঙা অবতার জহি পাই কি গোপালুনি তুলে মুই আবাজ যায় রাস মুই করি নাহি বস্য আর সজনি গো তুতিকা গো মতে গোপী মানে হেলে নাই সজনি গো তুতিকা গো মতে গোপী মানে হেলে নাই আগো দুতি ও কালী যমুনা কূলে হ্যাঁ তোমার পরা ঝনেকে দেখি করি হ্যাঁ গো ভুয়াসেন গোটে কি হ্যাঁ দেখি করে মুই ভাল পাউছে সেমানকু টিকে আইন দেব বলি তোমাকে ডাকিছে কে সেটা বা আমার পুরা তো হেন্তা ভাষণে গুণ দুটি অছন কে সেটা তুমি তার না গাঁটে কহলে পুরা ডিটো কহলে তারপরে কথাবার্তা বাবুরে পিন্টু তার নাসর রখিছু মুই বি ভুলি যাইছে ই খাউছে কাঁ তুন যে সোর নি পাবা হেন্তা নেই সে হ্যাঁ আগো কোটা মারি দিছে কাঁ কোটা বি সোর নি পাবা আরে মা কোটার কথা ভাল জানি নি পারলা হ্যাঁ তুর কথা তো জানবার কথা মোটা থিলা কি বহলিয়া থিলা পতলা থিলা কি হালকা থিলা हाँ केतरा बैगन पाहुरा आलू इन केतरा हाँ गो। काम बोल जान पड़े चटको लागी रटको ला पटको लागी सटको ला हाय लाग लागी हेन्ता नहीं से सखा चेको लागी चटको लागी दुती घर के कही देमा हाँ हाँ हेले तांकर रूप वर्णना कले जानी पारबे ओए नहीं केम ए दुती आनी दे गो दुती आनी दे दुती आनी दे राई के मोर गो से मोर गोलारो हारो गोलारो हारो मोर অতি নিজর আর দুতি গো মোর লহরি লতা মোর লহরি লতা মোর লহরি লতা এ শোনা মানব বলে কইমি আর পদে ন কথা এ ধন মানব বলে কইমি আর পদে ন কথা আর দুতি গো মোর লহরি লতা এ লহরি লতা লহরি লতা কহিলে মা নাই কায়ে আর দুতি গো মোর লহরি লতা মোর লহরি লতা মোর লহরি লতা চলরে মোর লহরি লতা মোর লহরি লতা মোর লহরি লতা हाँ এ শোনা মানব বলে কইমি পদে ন কথা আজি শুনবো বলে কইমি পদে ন কথা দুতি গোমর লহরি লতা লহরি লতা লহরি লতা আগ দুতি वो কাଣା হইছিলা
যমুনার জলে গো তুমি গলো যমুনার জলে মুদিলি কদম্বর মূলে তুমি গলো যমুনার জলে গো তুমি গলো যমুনার জলে তোমার ভিতরে ଥିଲା সুন্দরী ননীতে সুন্দরী বাসেন্টে তুমি যেতেবেলে যমুনা কূলকে যাইছিল হয় গো হে সময়ারে তোমার সাঙ্গে সে ভাষণ বি থিলে আহা সে জায়গায় মতে দেখিকি মুলকুর হসি দেলে হ্যাঁ হসবারটা তো হসলে আহা হা এ ধন মতে দেখি করি নেই গেলে কথা ধন মতে দেখি করি নেই গেলে কথা তুতি গোবর রানী রে মোর লোহরি লতা লোহরি লতা লোহরি লতা কেনতা বাজবা কেনতা বাজবা ঢুক ঢুক কুড়াকে কুড়া খাইবু বেল বুড়াকে ঢুক ঢুক কুড়াকে কুড়া খাইবু বেল বুড়াকে ঢুক ঢুক কুড়াকে কুড়া খাইবু বেল বুড়াকে এ ঢুক ঢুক তো কেনতা ঢুকবু ঢুক তো ঢুক ঢুক তো কেনতা ঢুকবু ঢুক তো বলো এই জীবন থিলা তাই এই কথা কহবা পুরা কথা কহবা ইতার জীবন যে কহবা এই কামছে তি আনিছে ভাই হ্যাঁ কহতো শুনবা ঢুক ঢুক গুড়াকে কুড়া খাইবু বেল বুড়াকে বলবা হ্যাঁ কহতো শুনবা টিকে ইতার মুড কেন रहला ভিতরে লুকাই করে রাখিছে ভিতরে রহসিনি এটা না কানা জানছু কানা কেছো মুই তার মুড কহে আর গুড় কহে রে বলিছে মুই কেছর মুড় দেখি পারবো হে চাল্লা বেল গেছি না দেখু না হো হ্যাঁ হ্যাঁ ঠিক কহলু পাঁচটা গলা লুকি দেছি লুকি দেছি যেটা বেলা বহরা বাজে 5টা পারে কে বহরা ইয়ে মা পাকে মরাই দেবা তার গুড়ো মুড়ো হাত সবু বল হ্যাঁ আগ দুতি আর কেনতা হইছিলে কেনতা হেলা আগ চকা মুহে টিকলি টিকা আর গুড়া মুহে চটকা দুথারে গুড়া মুহ তার সুন্দরী দি সুথা আর কেনতা কেনতা দিছতুলা আগ পড়ি গলে আমি দুহিটা আর কহ ধন কেনতা নেই হেতা গো কহ ধন কেনতা নেই হেতা পড়বাটা পড়ব হেলে হে ট্রেন নালার নেই পড়ব যেন রাস্তা নেই দিছন গানে খালি আছে হ্যাঁ ধান কে ছাড়ি কাদরে নেই পড়ব পেট পেটাই দিবা এ বাবু কাদো রে বুড়িলা যা হেন্তা বুঝুছু হেন্তা নেই সে মানে আর মুই যদি একা সাথে গান মঝার খুলি চালি যাউଥିଲେ লোক কাই বলতে কহতো ভাই বহন লেখেন দিছে ঝরে বলতে ইতার আশা দেখতো মুনুষ মোলা আশার পড়কা মোলা ফাসে হ্যাঁ আশা দেখতো ভাগ্য যেনে লেখা হইতিলে হেনে কেন হেবা নাই হেটা মুই খাই মিতি হেনে যে পালে তো খাবো যে শুন তো তুই চালে খা হেতা সব কথারে বাবু তুতি ঘরে চালে এটা সব সিদ্ধি হই পাবো আগ গুড়া মুখে টিকলি টিকা মোহটা তোর সুন্দর দিশুতা গো মোহটা তোর সুন্দর দিশুতা পড়ি গলে আমি দুহিটা কহ ধন কেলতা নেই হেতা রে কহ ধন কেলতা নেই হেতা বলুছে বিপিন আনি দেলে ধন আনি দেলে ধন আনি দেলে ধন বাবুরি এ ধন আর কাহি নাহি রাধিকা সেটা তুতি গোমর রানী রে মোর ধন রে মোর লোহরি লতা
লহরি লতা লহরি লতা আগো এথকু উপায় কর বহন আর মনে বিচারন্তি ধাতা বচন আগ মন্দে মন্দে হসি বলন্তি দুতি আগ মন্দে মন্দে হসি বলন্তি দুতি কহ কাহাঠারে বলিছি মতি তাপাসকু ଯିବି মুহি আগ কইবি বচন মহিবি তার মন আগ কইবি বচন মহিবি তার মন কলা কানু গো শ্যাম ঘন গেলা তুমকু দেবী হেটাই কলা কানু গো নীলমণি গো মাধই গো গেলা তুমকু দেবী হেটাই बाबू रे दूती घर के कहिले माने के आग श्री कृष्ण बइले 16,000 मध्यरे राधिका बड़ सुंदर से बड़ सुंदर ती गोटे बहिमान टेका पिला का हेला जे ती गोटे इडियट टेका ही का हेला जे नॉनसेंस निहला कथा बार्ता कह तो का बोली मते गाली का हेला दउ छ गाली देबी तो से राधा परे मोठन भी सुंदी अछि आगो से राधा परे मन परे सुंदरी अच्छे आए हे काहे दिसु छे जे तक मन पूछ रे अलगा कार घर बुहासन का रे बोलु छे एंता बोलथिलो भाई। आगो श्री कृष्ण बइले 16,000 मध्यरे राधिका बड़ सुंदर आगो दूती आए? आसे विशेष से वटंती राज दुहित आगो विशेष से वटंती राज दुहित और तपासक दूती चला दूरी तो मोटे राज तो नर अब कहिबू बुझाई सुनानी देबुराई আর সজনী গো মতে অনঙ্গ দেলাড়ি দহি সজনী গো তুতি সই মতে অনঙ্গ দেলাড়ি দহি बाबू को गुटे कथा आज्ञा मैंने भी कहचन कि तुमर कुन घट के देखबे परे का करे टाइम भी सरी आला न गुटे कथा मु तुमर कथा मानबे नले बने घड़े घाटी थी जे नि घाटे न कथाटा पठी का बैलु मु आई छ जेहेतु मोर जे छुआ पिला अछन घर बार अछे होय আমার ধুতি বনেবো होय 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 ठीक कहू छु याते दुती बने घाटी दी जे नि बोलन सुन तो गुटे कथा हां पैसा पतर गुडा देबू पैसा हाँ नहीं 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 यहाँ का जहाँ वाला नेबू बोलबो से टाइम में तुम दुटा धरे देबो नहीं पारे सुन तो रातिर दरमाहा के अलगा रहू जे दिनर दरमाहा अलगा रेट फेट के पठी जो बोलू हां हां नेबू हैं नेबू खाली नेबू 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 होरे एती की सेटकी बोले हटा नेबू हां की सेट के वाला दुनिया रे जे चलू छे तो नेबू जेनका चलू जे सेरा सेरा नेबो ए बा सुनो तो जदी तुम्हें दुनिया रेट के देखबो बोले भूतियार नहीं पाई पारे और 5 टका नेबू कहला और 5 टका नेबू मुई 5 टके भूतियन के 10 टका नेबू गुटे कथा ए बा मुई तने लेन देन नहीं हुए दिनर दरमाहा अलगा रहू जे रातिर दरमाहा अलगा रहू जे काम बुझू कह हाँ तमे केते बोलू छ कहमी हाँ दिनर दरमाहा 250 हेले हां वर्षे 200 भी हां करसी हाँ। रातिर दरमाहा 450 टका पड़बा कदी लाई तो मु खाली दिन बेलिया करे करसबो का करबो कर्तव्य पड़ी जाई छ जेहेतु जे रातिर दरमाहा 450 टका पड़बा का बोली हां नेबू नेबू हैं नेबू 450 देबो आ से पर दिन 150 हां पर दिनटा 150 रही थिला जन देमु न बोलो जे पर दिनटा हां पर दिनटा 150 केंदा करबो पर दिनटा 150 हां हे गांटा जे बाबू रे हे तुती घर के हे 150 टका देई देबू बोली तू से 150 टका नहीं देबारता एटा मनोज के दे देली मनोज के कहेला देई गोलू तू हे त घर मदुआ देई छे देखा जे रतो हे दिन 150 आर 450 केते टंगा हला मते कहले मु सोर रखी थिमी केते हला
450 আর 150 মেসাই দে 450 আর 150 সেনু সেন কি 50 আসলে 500 আর সেটা 6 থর হেলা কেতে হেলা 6 থর হ্যাঁ 6 থর কেতে বলা গো 600 হেবা বলু 600 হ্যাঁ অলগা ভূতিয়ার দেখো অমর আগো 600 হেবা গো মা 600 হেবা 600 হেবা হয় তোমার মা বুয়া के 1000 গো বা মই তোমার কবার নাই পারা কই তুমি অলগা কাকে দেখো যে তুই হেলে কহ কেতে হেবা যে হ্যাঁ হেটা পচরা আমর হিসাব ফেল হইছি গো দুতি তুই কহবার মই কহতি কিনি কেতে বলো 150 আর 450 মেসালে কেতে হইছে বলো 600 হেবা হ্যাঁ 2250 টাকা হইছে 600 হেবা 2250 টাকা হেবা আর কতনা মা তোমার পলটা যে হেবা তার মির্চা দে দেমি মই কাকে সাকি করছে কি জানা পোটা কি যা ঘিচি নউছে তোর সাকি তো ফেল হইছে কানা ফেল হেলা তোর সাকি भी फेल होची हां ओहेमी हां तू क्या कलु मु मिश्रण हाँ। मिसाणो कले हेबा केता करे हेबा सीता के रावण कला हरण हरण मुई करू छे गुणन गुणन तुमे करू छ मिसानो केनु ढुकवा ढुकवा आ देख 150 और 450 केते बोलू 600 36 18 450 में से दे 18 के 19 20 21 2250 हला के नी 2250 टका हला के नी मुई अधिका कानु टंका दे नेनी एबा हां 2250 टका हां गुटे कथा बोलता पिला तू तोर माइंड के नी पठे करती मते रखि देले भी सुविधा बहुत ये मा मुदा कवर कम करनी पार हेल करी पारु छु जे रोजा घर पिला के रोजा घर टुके हेले सिना साजबा मते रखि दिले हेई छिता जे तू गुटे काम कर काना देखो जो पिटी मारी हो जे मुई भी तू मन न रह ई कथा लगी आदे दिना 4-5 होके तार मां के कहि देली तार मां तार बापा के कहि देला जे हेंता झाटी पिटी देला जे तार पेट फाटी गला पतरा इंचु जा एबा जा याडा साडा नहीं है हेला घरे थिबु बोल घरे थिबु हेला मैं तोर माने के जाउछी मुई हे कदम गस्तले थिमी हेन के